ओम शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। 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 ओम शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि
तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्।
ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्। ॐ शशिशेखराय विद्महे महाराजाय धीमहि तन्नो मृगशिरः प्रचोदयात्।